जी नमस्कार प्रणाम। आज हम लोग के सुनावे जा रहा बनी दो दोस्तन के कहानी जो उनकी एकदम जिगरी दोस्त रहे। जिगरी के मतलब कि एक के संगे रहस, एक के संगे खास, एक के संगे घूमस, एक के संगे सुतस। आ दोनों में एगो तनी होशियार रहे, एगो तनी बुर्बक रहे। होशियार रहे तब ना के पहले शादी हो गई रहे, आ बुर्बक रहे तब ना के बाद में शादी भइल। बुर्बकवा पहले पहले अपना ससुरारी जात रहे, ओकरा सार के बियाह पड़ रहे। तब होशियारका जौन रहे यारवा ओकरा से कहल जी ससुरारी जाइल जाला तो कुछ फार्मूला बताओ के ना रहल जाला जवना से कोनो प्रकार के शिकायत ना होखे। तो ओकर होशियारका यारवा कहल जी देखो सबसे पहिलका जइह तू तो जब कुछ खाए के आई तो कितनों आयु में से तनिया सा छोड़ दिह। माने जब खाना उना आई तरह के तो में से तनिया सा छोड़ दिह। ओकरा बाद गई एकरा याद रहे कि कुछ मिली उमें से तनिया सा हमरा छोड़ देवे के बाद गई लो जी। इनकर सास खाना लेके अली, दाल भात सब्जी डबले लेके अली जितना ही खात रहे। ओकरा बाद जैसे खाना उठा के मुँह में डलले इनका यारवा के बात याद पड़ गई जे में से तो हमरा छोड़े के पड़ी। तो का भइल कि उमें से आधा उ छोड़ दले, छोड़ के खा के उठ गए। ओकरा बाद उनकर सास उठा के थरिया लेके चल गई। फिर बिहान भइले खाना आइल तो उनकर सास कहली जे काल बबुआ खानवा छोड़ देले रही तो आज तनी कमे कढ़ी से जितना खैले रही उतने। अब उनका के खाना पहले दिन कढ़ाई रहे हेतना, ओकरा बाद आधा में से खैले रहे हेतना तो कढ़ाइल हेतना। इतना कढ़ाइल जब गई उनका लगे तब तो खाना देख के वो बेचारा टेंशन में हो गई जे लो अभी हम का करी, अब तो खनवे कम आ गई बा। तो फिर उनका याद पड़ल जे यारवा कहले बा जे एहू में से छोड़े के पड़ी तबे जाके इज्जत रही ना। तो लोग शिकायत करे, लोग कही खखुआइल बा, कितना भूखाइल बा। तो का भइल कि ओहू में से हेतना छोड़ दे। इहे प्रक्रिया चलत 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 9 दिन रहले। लास्ट दिने हेतना उनकरा खाना मिलल। हेतना जब मिलल तो ओहू में से 20 गो दाना छोड़ देले। आ छोड़ के जैसे हाथ धोए जात रहे तले वही जा गिर गई। सारा लोग दौड़ल, का हो गल पहुना के, का हो गल पहुना के। पहुना के लाद उद के लेके गई हॉस्पिटल में। पहुना तब बेहोश हो गई। ओकरा बाद उनकर जो यारवा रहे वो भेंट करे आइल हॉस्पिटल में। हमरा यार के का हो गल, यार ससुरारी गई रहे हैं आ बहरे बाहर हॉस्पिटल में आइल बड़े कादुन बेहोश हो गई रहे हैं। तो गई तो अपना यार से पूछलस अकेला में, ए यार तारा का हो गई है, काहे बेहोश हो गई है। तो कहल जे यार तू जौन कहले रहा नु उहे प्रक्रिया के फॉलो करत रही हैं, वही में हमारी दासा हो गई बा। पहिलका दिने भर पेट हमार भोजन आई रहे लेकिन हम में से आधा छोड़ देहनी। दूसरा दिने हेतना भोजन आइल ओहू में से छोड़ दनी। यही करत करत भईवा 9 दिन में हेतना भोजन देते रहे हसन। यही से हमार मय शरीर के बल बूता खत्म हो गया, हमरा चक्कर आ गए, वही से गिर गई। तो यारवा उनकर कहल जे हम तारा के आधा छोड़े के कहले रहनी, हम कहनी जे कबो खइह तो हेतना छोड़ दिह। तो ऐसे कबो कहीं जाए के चाही तो भर पेट खाए के चाही। खाना पीना में कौनो मरवत ना, केहू खखुआइल चाहे कहे आ चाहे भूखाइल कहे, भर पेट खाई आ एकदम तंदुरुस्त रही।